गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द श्रीहरये नमः। समनुस्मृततावकाङ्घ्रियुग्मः समनुः पङ्कजसाम्बवाङ्गजन्म निजमन्तरमन्तराय हीनं चरितं ते कथयन् सुखं निनाय मये खलु तत्र कर्तमाख्यः गृहिणीच्छाय भवस्तदीयवाचा हृदसर्करसो निसर्करम्यं भगवं स्वामयुतं समाशिषेवे। गरुडोपरि कालमेककम्ब्रं विलसत्केलिसरोजपाणिबध्मं हलितोल्लसिदाननं विभो त्वं वपुराविष्कुरुषे स्म कर्तमाय। युवते पुलकावृताय तस्मै मनुपुत्रीं दयितां नवाभिपुत्रीः कपिलं च सुतं स्वमेव पश्चात् स्वगतिं चाप्यनुकदृत्य निर्गतो भूः। समनुःसतरूपया महिष्या गुणवत्या सुदया च देवहूत्या भवदीरितनारदोपदिष्टः समकात्कर्तममागधी प्रदीक्षम्। मनुनोपहृतां च देवहूतीं धरुणीरत्नमवाप्य कर्तमोऽसौ भवदर्शननिवृतोऽपि तस्यां दृढशुश्रूषणया तदौ प्रसादम्। सगुणस्त्वदुपासनप्रभावात् कयिता कामकृते कृते विमाने पडिताकुलसङ्कुलो नवात्मा व्यहरद्देव पतेषु देवहूद्या। सदवर्षमदप्यधीत्य सोऽयं नवकन्या समवाप्य धन्यरूपाः पणयाणसमुद्यतोऽपि कान्ता हितकृत्वज्जननोत्सुकोऽन्यवात्सीत्। निजभर्तृ गिरा भवन्निषेवा निरधायाम् अददेव देवहूत्यां कपिलस्त्वमजायता जनानां प्रदयिष्यन् परमात्मतत्त्वविद्याम्। वनमेयुषि कर्तमे प्रसन्ने मत सर्वस्वमुपाधिसञ्जनन्यै कपिलात्मकवायुमन्दिरेश वरितं त्वं परिपाहि मां कदौकात्। गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द श्रीहरये नमः।